ए दादा, दे, हाँ, भागा। ए बेचारा ला पेंट नहीं मिलिस हे, त घर के छुहे में पोत दे। मोर नाम ला तो ले दे। जोहार, प्रणाम छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है मोर नया एक ठन ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन ला नहीं बताओ कि कहाँ रहे हो, लेकिन अब बताए लगे, आप मन भी मोर परिवार असन हो, परिवार असन नहीं, परिवारे हरो तुमन एक प्रकार के। ते मोर पहले दिखा दे, पहले। तो संगवारी हो, अभी ना 2-3 दिन हो गए, मैं ना ढंग से वीडियो बना पात हूँ, ना ढंग से काम बुता में जा पात हूँ। 3-4 दिन हो गए, दिखे लगे थे ना अम्मा? 4 दिन हो गए मोर ना एक पैर के, ये मतलब एक पैर के पैर है ना, दर्द में एकदम, मतलब काम नहीं करे थे एक पैर के मोर पाँव है ना वो। हाँ। एकर सेती थोड़ा, अब सांप वाला आया कथे? हाँ। ऊपर रे, गली में रे। सांप वाला? हाँ। तो संगवारी हो, चलो आप मन ला बहुत दिन के बाद सांप वाला आया कथे हमर गाँव में, तो आप मन ला मैं सांप वाले दिखात हूँ। अगर वो निकल ही जाओ, ये ले छू नहीं पाऊँ, पहली से पहली वाला लग जाए। कहाँ निकाल सकते? कहीं पे निकाल सकते हैं। मुर्सी। और जैसे आमने सामने निकल ही नहीं। मतलब वही है, ये वाला फोटो नहीं। नांग नांग नीति है, नेवला यहाँ भागत है। सरसों तेल और लवांग दही। हाँ। और ये जानते हैं, अदरक। हाँ। मिलाए के पीछे गरम। चिंतो का, का सांप है रे? अगर डिटेल लोग हैं? ते ढोड़िया की मत कर देबे, फन काटा थे। हवा पानी वाला होई तो नहीं सके। ए दा आगे, नेवला। सांप ला गला में डलवाबे का? नहीं डलवा दादा, मोर चीची निकल जही। अरे। ए देख, का निकल, अदरक। छड़ियों का। अच्छा, अच्छा, यही गड़ू रे का? अरे। वो थोड़ा ओकर तबीयत डाउन लगत हे। तबीयत डाउन नहीं है। ए, कहाँ रे, यही है? घोड़ा कराट कथे नहीं का? घोड़ा करा। तो ओतका लंबा हे का? ये कर लो, पुराना में बहुत लंबा लंबा। कूदी वो हर दो। हाँ, जैसे घर हाँ, कूद के तोर पर चघ जी। तो संगवारी हो ना, आप मन ला ना हम एक चीज दिखाओ। मैं है ना छत्तीसगढ़ के लोगन मन ला का ही बोलूंगा, अब छत्तीसगढ़ के लइका एहरे गाड़ी के मालिक जो कि गाड़ी दुकान में जाथे काम करे ला, तो ऐसे मॉडिफाई करे नहीं, चार झन का एकर गाड़ी ला आठ झन भी देखी ना, तभो नहीं नजर आए। किसे रे? हाँ। टेन टेन टेन, ये है देखो, ये बेचारा ला पेंट नहीं मिलिस हे, त घर के छुहे में पोत दे। ऐसे तो हमार भाई है। कहाँ से तोर पास दिमाग? ए मेर आना गा, आगू में आना गा। चीन से आया। आगू में, ये दे। ये टेक्नोलॉजी सिर्फ चीन में मिल सकथे। ए दे, ए भाई गाड़ी हरे है। अउ के दिन में एला पेंट करे हस? एला 1 महीना में, 1 महीना लग गया। चल झूठा। अउ साथ में हेल्पर घलो लगता है, हाँ। पेंट कहाँ है? वो दे मोर हेल्पर है। ओ हाँ दे। घुरवा में कूदे संगवारी हो। तो एक नंबर दिखा तोर गाड़ी है भाई, इसने आगे बढ़ते हैं। हाँ। अउ हमरो घर के घर ला पोते बर आ जाबे तो। ठीक है ना। एक नंबर फिनिशिंग देते हैं। है ना? अतका पान तो पुट्टी करी हमन घर ला नहीं देते, अतका पान फिनिशिंग देते हैं। ठीक है, तो ठेका में करबे तो रोजी में? रोजी में। चल ठीक है। हाँ। लाओ अम्मा, इति, इति आना हो। तोर फैन आहे, आना। फैन तोर फैन। ए मन, ए लइका मन तोला वीडियो में देख के भारी खुश हो गए। कैसे? देखथो ना? हाँ। वीडियो देखथो नहीं? हाँ। तो अम्मा ल देखे? हाँ। अम्मा का कहथे? सब बने बने हो संगवारी, सब बने बने खात पियत हो कि बोलत हे। हाँ। हाँ। देख, खुश हो गए नहीं? देख तो चिंता है, अब तो स्टार बन गए थे। अरे, स्टार बन गए हम। अब तो पिक्चर में काम मिली। हाँ, मिली काम मिला। ठीक है, अच्छा लगता ना हमारा वीडियो है? हाँ। तहो देखता? हाँ। काकर मोबाइल में देखता? काकर मोबाइल में देखता? अपन पापा। हाँ, अउ स्कूल आओ? हाँ। हाँ, अरे तुम्हारी कपड़ा चेंज होके बढ़िया लगत हो तुमन, अब बने पढ़ाई लिखाई करे करवाए? हाँ। चलो ठीक है, जात हों। हाँ। ठीक है, तुमन जाओ स्कूल। हाँ। तुम्हार सर मैडम मन आगे होही। हाँ, हाँ। का मिल गे हे मन ला, कतका हाँसत हे। का मिल गे बेटी? ए, दिखा तोर मेहंदी ला। अरे। हाँ, कौन बनाया है? भारत का नक्शा। पेड़ बनाते हैं। पेड़? हाँ। अरे, कौन सा पेड़ है? नारियल के? हाँ। बम्हरी? हाँ। अरे। मामा जी। कौन बना है? कौन बना है? कोन बनाए हे? का कहिबे ओला? बता दे। मौसी। अपन डहर देखा दे छोटी, अपन डहर ला। ले ले। अपन डहर देखा दे, मोर तबीयत खराब हे, अपन डहर देखा। नहीं, तो डहर नहीं देखा दे तो संगवारी मन ला। तो संगवारी हो, फिर से दे पनौती। तो बना दे छोटी पूरी वीडियो। हाँ, अपन अपन मेहंदी दिखा दो, चलो। चलो, एक एक करके आओ, मेहंदी दिखा जाओ। वहाँ दे झांकी और पटवर झांकी आ गई। पहली मोर मेहंदी दिखा, बाद में दिखाऊँ, बाद में दिखाऊँ वीडियो। वहाँ काली माता, काली माता आ गई। यार दे पटपर झांकी ले तो। कौन से गाना में नाचते हैं? अब आ गे दाई नवरात रे। मान जाना दाई वो। दाई वो, मान जाना वो। हे दाई, का ले बर आहो तुमन ह? अउ का लेके जाहू? मोला बता दो, मैं तुहर सेवा म अपन जान निछावर कर दूं। बताओ दाई, का लूहू तुमन? बताओ, का लूहू? मोला ते चाहिए कि दे। ले दाई, दाई शांत हो जा दाई। ए दाई, शांत हो जा। आशीर्वाद नहीं होन की रे। चल आशीर्वाद दो, मोला आशीर्वाद दो। चल छोटी, आशीर्वाद दे मोला। तेरा आशीर्वाद दे। ऐसे। तहूँ दे। तेरा आशीर्वाद दे, भांचिया। ऐसे। मेहंदी चुपड़ दे मुंह में। ओ! आँखी में चुपड़ दी है। ये अभी हमर भाई के तबीयत ह ठीक नहीं है। त आज हमन ब्लॉग बनात हन। हमर ब्लॉग ला देखू आप मन आज के ला, आज के ब्लॉग में। आज के ब्लॉग में हमन ला आए नहीं संगवारी हो, भूल चूक क्षमा करहू। त कोशिश करत हन हमन ह, बट अच्छा बनही त आगे बनाबो ब्लॉग ला। ऐसे तो देनी हमर भाई मोबाइल ला आज मिल गए, तो ओकर मोबाइल के काम करके रहिबो हमन ह। तो हमर भाई ल दिखाबो, ओकर तबीयत अच्छा नहीं है अभी। देख, ओकर मोबाइल ला कुछु मत करबे रे, मोला घर में आन नहीं दी, जा भगा भगा करा त देखथन का पानी में। वो मत बोल, पानी में मोला नहीं बचाही, जे भग अपन ससुराल पूरा ये करे ला, आज पूरा सिखो डरेस मोर बहिनी ला सीखी। चल भई गे, ओखर मोबाइल ला कुछ नहीं करन गई हमन ह, फालतू हमला मार पीट दिही, घर ले निकाल दिही, त हमन कहाँ जाबो? चल, हमर भाई ल दिखाथन हम, कइसे करत हे। ए, कइसे? देख तो। तुमन करत हो ब्लॉगिंग? हाँ। अरे, अरे, खोल। अरे, ध्यान मत दो, मैं नहीं दिखत नहीं है यहाँ। लाइट ला चालू करो। तो ब्लॉगिंग करके आ गए तुमन? कोशिश करत हन। कोशिश मत करो, तुमन मोर बहिनी हो, ओतना सीख सकते हो तुमन। हाँ। ओकरे सेती तो तबीयत ह ठीक नहीं है भाई के, वो नहीं का बना सके, हमन बना सके। हाँ, ये बहुत अच्छा बात कही है। मोर भाई तबीयत खराब है, तो संगवारी मन ला एंटरटेनमेंट करे बर तुमन ला साथ देत हो, मोर बहुत बहुत धन्यवाद। ओकर हाथ मिला, खुश रहा। हाँ? त संगवारी हो, ऐसने मया दुलार बनाए रखू। अउ कुछ बताए? अरे जल्दी ठीक हो जाही, ताने ने ब्लॉग चालू करही अपन। आज हमन ब्लॉग बनात हन। नवा नवा वीडियो बनाहूँ मैं अपन फैमिली मन संग, आप मन ले बाय। ठीक है। लाइक अउ सब्सक्राइब कर दू चैनल मन ला, मोर भाई के। लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू, ताकि तुमन ला सिखाए के जरूरत नहीं, तुमन तो बढ़ के आगू बढ़ गए हो। लाइक करू, सब्सक्राइब करू। त संगवारी हो, आज हरे 24 तारीख, मतलब आज है ग्राम सभा। त ग्राम सभा में मोर भाई ये दे मोर लेगे ला है पंच साहब है। चल भाई निखिल, तहूँ जाबे इसी की के। अउ मौसम ला देखो ना, कतका मस्त दिखत बादल है। त ग्राम सभा में जात हन, त ग्राम सभा में काबर जात हन, हमन तोला कुछ पता है? ये टूरा के गोड़ ह पंचर हो गए, वही बनवाए जात हन। हाँ, तो मोर पाँव ठीक हो जिन भाई, पाँव टेंशन मत लेते हैं। अउ देख मौसम कतका अच्छा लगत है। ग्राम सभा के बैठक ऐसे रखे गए हे कि अभी ना सब आवास वाले आए हे, बहुत झन के हे। हाँ, हाँ। सबके लिए निकालने एक संग रहा, सबके पक्की बनना चाहिए कहा सरकार हे। ऐसे का? ओकरे ना थोड़ा बैठक हे ग्राम। ओकरे बर कुछ बोलबो? हाँ, ओकरे बर बोले जाना हे। तो ठीक हे। थोड़ा जनता ला ना हिम्मत दिखाना हे। हाँ, चल ठीक हे। ठीक हे। ज्यादा हिम्मत नहीं दिखान, फिर मार पड़ी भरे सभा में। देख सकते हो संगवारी हो, पूरा महफिल जमे हे, तो बने रहा हमर ब्लॉग। संगवारी हो, बतात हूँ मैं ब्लॉगर हूँ कि नहीं, शर्म मार तो, जेन मोर मोबाइल धरथे, वो भी ब्लॉगर बन जाथे साले। मैं हमने देख तो संगवारी हो, मैं ना बहुत बहसबाजी हो गई, काबर कि ना सरकार ने नियम चालू कर दे, अपात्र कोन हे, अपात्र कोन हे। ते पात्र हे रे? हाँ, तो पात्र हे भाई। अउ अपात्र कहिथे तोला? पात्र नो हे, पात्री हे रे। नौकर? सबके देना हे भाई, डेली। नहीं भी कोई नहीं देना। चल ठीक। तो तोर घर, मतलब, तोर ख्याल का हे, सब ले देना चाहिए कि नहीं देना चाहिए? सब ले देना चाहिए। चल ठीक हे, नहीं दी तो कुछ नहीं कर सके। कैसे नहीं करी, अभी सबके ये चिट्ठी फट गई। हाँ। भैया, एक बार और नाम लो, भैया। हाँ, आ गया। हाँ, आ गया। बोल, बोल, पात्र हे, बोल। पात्र हे, पात्र हे, हाँ, पात्र हे भैया, हाँ। तू धान चपक दे। त संगवारी हो, मैं तो ग्राम सभा ले आ गे हूँ, हमर घर के इंदिरा आवास तो आ गे। रानी, सुन ना, पापा के नाम आहे, हाँ, हमू मन ला ना इंदिरा आवास मिल गे, त हमू मन घर बनाबो एक छोटे से। ते कहात रहिस ना, हमरो पास छोटे से घर रहना चाहिए, इसी की रहे बर। त मैं हे नहीं, आही ना, जैसे पहली किस्त हे, त कैसे हो? ए हे यार, उदास बेचारी हे, अभी घर जाही थोड़ा देर बाद, त एकर जाए के मन नहीं हे घर। कैसे हो? एकदम रोनही छस का हो, एकदम। ए देख ना रानी, हाय की दे। अब रानी जात हे बेचारी, त रानी अतका रात कन जात हे, त संगवारी मन पूछी, त संगवारी मन बताना चाहत हूँ, अतका रात के एकर सेती जात हे, रास्ते में मन काकर घर छट्ठी में जाहूँ ना हो, अउ छट्ठी में ना कार्यक्रम लगा हे, वही कार्यक्रम ला देखत जाही, तेकर सेती रात में जात हे। त तुम सोचना मत कि रात बिकाल के काबर एकर बहिनी जात हे। छट्ठी कार्यक्रम में कुछ सगा घर, तिकर घर रुकी, अभी मन जावत हे। अब एदे भांची, एदे देख, एदे हाय कर दे, हाय कहा। ए देख रो, चार्जिंग लो हो गए। अमर पप्पी कौन ली? मामा मन के लिए थी। पप्पी, पप्पी, इतनी, इतनी। चप्पल नहीं पहनी। आ, ऐसे सवाल। ओ मामा के। ओ मामा के। वो दे। बड़े मामा, बड़े मामा पप्पी, बैठ जा दो। वो दे, वो देखे, देखे, देखे। ए, पैसा। पैसा। चम्मो, चम्मो पप्पी को ले। ए, ए, ऐसे सवाल। अब वो पाले ले दे। ऐसे। अच्छा, दिमाग लगे। पैसा, पैसा धर ले। ये खवा खाबे, हैं? त मोर भांची अउ मोर बहिनी ह चल दिस बिचारी मन ह घर। चार दिन ले रहिस त मस्त घर ह अच्छा लगत रहिस, मतलब घर में बेटी आहे त खेलत कूदत रहे त भांची बने लगे। अब चल दिस त थोड़ा मन उदास लगत हे। तोला कैसे लगत वो? उदास लगत बेटा। ले बेटी, ये पर घर के धन हे, आओ वही तीजा पोरा में, ठीक हे? महतारी हे गा, अब महतारी बेटी ला मया नहीं करी त अउ कोन करी? त संगवारी हो, मया दुलार बनाए रखू, आज बर अतके हे, अउ मिलबो मोर नेक्स्ट ब्लॉग में। त आज बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।